आड़े हाँ मिक्सी करे आती के फूंकी देले बेसी होला लेनु नहीं मला याडे जे में लागी होला पूता जे अड्डी ना पूता लती जे में होला मैं वाला पूता लती देख ले याडे हाथ टिके छाड़ गो काडो नाइलम लगे लगाना बेसी फूंकी देना देखो कौन है बा मुड़ी खाइबू कौन कोई ना दी के बांधा का यार अन्य मानो मुड़ी मारो भागरो मुड़ी आउते भागो ଟିକେ ଦେଖେଇବ
नवीन ओडिशा बैग रे भाई आम भोजी रे ठंगा बंटन चली नहीं मैं नहलो बाद दिन में ना माबी सरी पन्नाडा मेहते खाने एवा मैं पायान